आज की ये वीडियो आपकी नज़र में कोई अहमियत नहीं रखती, लेकिन ये मेरे लिए बड़ी इंपॉर्टेंट वीडियो है क्योंकि मैं जानता हूं, ये मेरा रब जानता है कि जो बातें आज की वीडियो में मैं आपके साथ शेयर करने वाला हूं, ये बातें मैं कब से करना चाहता हूं, लेकिन हर दफ़ा कुछ ना कुछ ऐसा होता है कि ये बातें नहीं हो पाती। आज की वीडियो में 5 ऐसी चीज़ों पर से पर्दा उठाने वाला हूं जो कि शायद आपकी ज़िंदगी में बहुत पहले उठ चुका होना चाहिए था। मैं अक्सर बैठा सोचता हूं कि जब इंसान मर जाता है और मरने के बाद उसे कब्र में उतारा जाता है तो कब्र में उससे 5 सवाल पूछे जाते हैं। उनमें से एक सवाल है मन दीनों का, कि तुम्हारा दीन क्या है। मैं हमेशा से ये मानता था कि बड़ा आसान सवाल है, मैं कह दूंगा कि मेरा दीन इस्लाम है और मेरी बचत हो जाएगी। जब तक कि मैं एक बुजुर्ग से नहीं मिला और उनसे मैंने ये बात की तो उन्होंने बहुत खूबसूरत उस सारी कहानी को चंद अल्फाज में लपेटा और उन्होंने कहा ये इतना आसान थोड़ी है। सारी जिंदगी जिस चीज़ के पीछे भागे हो, अमना सदकना जिस पर ईमान लेकर आए हो, जिसको पूजा है असल में सारी जिंदगी, तो वो ही तुम्हारा सवाल का जवाब होगा। अब टू बी ऑनेस्ट, जिस सोसाइटी में हम रहते हैं, आप मैं सबकी कोशिश क्या है, 4 पैसे बच जाएं, 4 पैसे कमा लें, 4 पैसों के लिए नया बिजनेस शुरू कर दें, 4 पैसे सेव कर लें, 4 पैसों से ज़मीन खरीद लें, तो जवाब तो पैसा होगा ना। तो अगर ये जवाब है तो हमारा जवाब तो पैसा हो गया। लेकिन फिर मैं ये सोचता हूँ कि मैं तो कोशिश कर रहा हूँ पिछले कई सालों से कि इस पैसे के झंझट से निकल के सही रास्ते की तरफ आऊँ, और मैं गुनहगार आदमी हूँ, आज भी कोशिश कर रहा हूँ। लेकिन उन लोगों का क्या कि जो लिबरल अपने आप को कहलाते हैं, या उन लोगों का क्या कि जो डेटा पे चलते हैं, साइंस पे चलते हैं, जो मीडिया जिनकी ब्रेन वॉशिंग करता है, उनका तो जवाब होगा साइंस, उनका जवाब होगा डेटा। आज बदकिस्मती से साइंस हैज़ बिकम अ क्वाजी रिलीजन। अगर मैं अपने मोबाइल से एक तस्वीर खींचूं इस टेबल की, और टेबल की तस्वीर खींच के आपको दिखाऊं और आपसे ये कहूं कि ये मेरे मोबाइल ने थोड़ी खींची है, ये तस्वीर जेम्स वेब टेलीस्कोप ने खींची है, और ये जुपिटर के आगे एक और नया प्लैनेट है और नासा ने दी है, आप ईमान ले आएंगे, आप अगला सवाल नहीं करेंगे। अगर मैं आपसे ये कहूं कि साइंस कहती है कि वालिदैन को चुटकी काटने से उनकी उम्र बढ़ जाती है, आप कहेंगे अरे वाह, मैं आज ही चुटकी काट कर देखता हूं। व्हाई द हेक वी डोंट क्वेश्चन दिस, कि साइंस इस नतीजे तक पहुंची कैसे। और जब आपको ये बातें पता चलेंगी, आपके रोंगटे खड़े हो जाएंगे कि साइंस ने क्या क्या 2 नंबरियां, क्या क्या फ्रॉड आपके साथ, मेरे साथ, हमारे साथ कर रखे हैं कि जिनके ऊपर हम बात ही नहीं करते। 2025 में जिन बच्चों को स्कूल में पढ़ाया जा रहा है, आज वो बच्चे सवाल नहीं कर सकते। उन्हें कहा जाता है ट्रस्ट द साइंस, क्योंकि साइंस नाउजुबिल्लाह कोई आसमान से उतरा हुआ सहीफा है कि जिस पर अमल करना उनके लिए बहुत ज़रूरी है। क्रिटिकल थिंकिंग को आज हमने मार दिया है और हमने एक कल्ट पैदा कर दिया है कि साइंस के नाम पर जो होगा हम एक्सेप्ट करने को तैयार हैं। दिस इज नॉट साइंस, दिस इज साइंटिज्म। अगर आप साइंस की बेसिक बुनियादी डेफिनेशन, किताब की डेफिनेशन लेकर चलें, तो किताब की डेफिनेशन क्या कहती है? किताब की डेफिनेशन कहती है कि एक सिस्टमैटिक स्टडी है कि जो नेचुरल वर्ल्ड को स्टडी करती है थ्रू ऑब्जर्वेशन एंड एक्सपेरिमेंट। लेकिन एक चीज बड़ी जरूरी है साइंस के लिए, और वो चीज है रिपीटेबिलिटी। यानी अगर आज आप एक एक्सपेरिमेंट रन करते हैं, आप करते हैं, कल को वही एक्सपेरिमेंट मैं करता हूं, तो रिजल्ट सेम आना चाहिए। तो साइंस जो कुछ आज चूरन आपको बेचे जा रही है, क्या उससे रिजल्ट सेम आते हैं? कहानी क्या है, आइए समझते हैं। कहानी शुरू होती है सन 500 BCE में कि जब पाइथागोरस ने दुनिया को थ्योरम्स दिए और कहा कि ऑल इज नंबर। दुनिया में किसी भी चीज को साबित करना है तो वह नंबर से साबित कर सकते हैं, और अगर नंबर से साबित नहीं कर सकते तो वो चीज तो दुनिया में एग्जिस्ट ही नहीं करती। बात आई गई हो गई, लेकिन उसके 1000 साल के बाद फ्री मेसन्स ने इस कॉन्सेप्ट को पिक किया। उन्होंने सेक्रेड ज्योमेट्री अपने पास रखी और दुनिया को साइंटिज्म दे दिया। सन 1800 के अंदर ऑगस्टे कॉम्टे ने पॉजिटिविज्म का आगाज किया कि जो कुछ है वेरीफाइबल, अगर वो डेटा से, साइंस से वेरीफाई होता है तो वही सच है, बाकी सब झूठ है। यानी हमने डिवाइन को, अल्लाह सुब्हानहू तआला के निज़ाम को और उसकी वजूदियत को तो बिल्कुल निकाल कर ही रख दिया। सबसे पहले बात करते हैं हेल्थ स्कैम की। आज हेल्थ स्कैम पूरी दुनिया में साइंटिज्म के नाम पर बेचा जाता है, और हम वो है कि सामने डेटा होता है
اور ہم کوشچن نہیں کرتے کیونکہ سائنٹزم نے ہماری آنکھوں پہ پٹی باندھ دی ہے اور ہم اس کے علاوہ دیکھنا نہیں چاہتے. آج جتنی فارماسیوٹیکل انڈسٹری آپ کو ٹیکے بیچتی ہے, دوائیاں بیچتی ہے, آپ کے علاج کرتی ہے, یہ سب کس بیسس پہ کرتی ہے؟ یہ کرتی ہے لوئی پاسچر کی جرم تھیوری کے بیسس پہ. پر کیا آپ کو پتا ہے کہ لوئی پاسچر کی جرم تھیوری آج بھی اتنے سال گزرنے کے بعد صرف ایک تھیوری ہے, اٹس ناٹ اے فیکٹ. اور اس کے مقابلے میں اسی کے ملک سے ایک اور ریسرچر اینٹنی بشامپ نے اپنی ایک تھیوری دی تھی. لوئی پاسچر کا ماننا یہ تھا کہ یہ بیماری باہر سے ہمارے جسموں میں آتی ہے اور ہم پر حملہ آور ہوتی ہے. بشامپ کا کہنا یہ تھا کہ بیماری صرف باہر سے نہیں آتی ہے, یہ ہمارے جسم کا امبیلنس ہے جس کو کریکٹ کرنے کی ضرورت ہے. لٹرلی اگر آپ اسلامک ویو پوائنٹ اس کے اوپر پڑھ لیں, آپ کے 14 طبق روشن ہو جائیں کہ آپ کی آدھی میڈیکل سائنس کی ساری ڈگریز اور کوالیفیکیشنز رد ہو جاتی ہیں. اسی حوالے سے صحیح بخاری کی حدیث پاک ہے کہ نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا کہ اللہ تعالیٰ نے کوئی ایسی بیماری نہیں اتاری جس کی دوا بھی نازل نہ کی ہو. اتاری اور نازل, میرے نظر میں یہ دو امپورٹنٹ ورڈز ہیں یہاں پر. یعنی ہر بیماری کا سولوشن دیا ہے, اور اللہ سبحانہ و تعالیٰ تو کرتا ہی یہی ہے کہ وہ ہمیشہ پرابلم دینے سے پہلے اس کا سولوشن دیتا ہے. خرچے بڑھنے لگتے ہیں نا آپ کے, تو خرچے بڑھنے سے پہلے آپ کی انکم بڑھا دیتا ہے. اس کا تو ہمیشہ سے ایک ہی طریقہ کار ہے, وہ آپ پر بوجھ نہیں ڈالتا. اسی لیے اللہ سبحانہ و تعالیٰ کہتا ہے کہ مجھے کیا پڑی ہے کہ میں تمہیں عذاب دوں. یہ جو خیر ہے یہ میری طرف سے آتا ہے, اور شر وہ ہے جو تم کرتے ہو. آج اگر آپ میڈیکل سائنس سے پوچھیں گے تو آپ کو بے شمار ایسی بیماریاں گنوا دیں گے کہ اس کا تو کوئی علاج نہیں ہے. ابھی الزائمرز کے اوپر تو ہماری ریسرچ چل رہی ہے. یہ جتنی ریسرچ چلتی ہے, جتنا پیئر ریویو ہے, یہی سائنٹزم ہے. پرابلم یہ ہے کہ جب ہمیں کوئی کہتا ہے نا کہ 10 میں سے 8 ڈینٹسٹ نے یہ کہہ دیا ہے, آپ اس کا سیمپل نہیں پڑھتے. I have been running a research company for the past 16 years and I can tell you کہ ریسرچز کی کیسے جاتی ہیں. But anyways we can talk about that for hours. لیکن دوسرا جو بڑا فراڈ آپ کے ساتھ کیا گیا وہ ہے بگ بینگ کے حوالے سے. سائنس آپ کو یہ کہتی ہے, ناسا کی ریسرچز یہ کہتی ہیں کہ فرام نتھنگ ٹو سم تھنگ, کچھ نہیں تھا, ایک بڑا دھماکہ ہوا اور دنیا اپنے وجود میں آ گئی. اور اس کو پروو کرنے کے لیے پرابلم یہ ہے کہ صرف سائنسدان نہیں لگے ہوئے, بدقسمتی سے ہمارے کچھ علماء بھی لگے ہوئے ہیں جو سائنس کو سائنس سے پروو کرنے کی کوشش کر رہے ہیں. یو نیڈ ٹو انڈرسٹینڈ کہ سائنس اگر قرآن پاک کی کسی چیز کو, کسی بات کو, کسی واقعے کو کنفرم کرتی ہے, دیٹس اے سیپریٹ اسٹوری. لیکن قرآن مجید سائنس کو پروو کرنے کے لیے نازل نہیں ہوا. وہ امت کو, وہ دنیا کو, وہ کائنات کو رستہ دکھانے کے لیے, منزل دکھانے کے لیے نازل ہوا. قرآن پاک میں اللہ سبحانہ و تعالیٰ ارشاد فرماتے ہیں کہ کیا کافروں نے نہیں دیکھا کہ آسمان اور زمین دونوں ملے ہوئے تھے تو ہم نے جدا جدا کر دیے, اور تمام جاندار چیزیں ہم نے پانی سے بنائیں, پھر یہ لوگ ایمان کیوں نہیں لاتے. یہ وہ سلسلہ ہے جو آپ کو غلط بتایا گیا ہے. اینڈ دیٹس ناٹ دی اونلی تھنگ. اگر آپ مزید اسٹڈی کریں گے آپ کو کیمیکلز کے نام پر فراڈ ملے گا کہ یوجینکس کو اسٹڈی کیا جا رہا ہے کہ آج ہمیں وہ سپر بینگ مل جائے, وہ سپر جینز مل جائے, کیونکہ کچھ نسلیں بہتر ہیں اور کچھ نسلیں بہتر نہیں. مے بی یورپینز ان کی نظروں میں بہتر ہیں اور ایشینز اور انڈینز ان کی نظروں میں بہتر نہیں. جبکہ نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا تھا کہ کسی عربی کو کسی اجمی پر اور کسی اجمی کو کسی عربی پر کوئی فوقیت حاصل نہیں. ڈی ڈی ٹی کا فراڈ آپ کے سامنے ہے کہ کیسے ڈی ڈی ٹی کو ایک میریکل ڈرگ بنا کر, میریکل کیمیکل بنا کر بچوں پہ سپرے کیا گیا, ایمپیوٹیٹڈ ہو گیا ان کے جسم, اور اس کے بعد کتنا بڑا سائلنٹ اسپرنگ کی ایپیسوڈ ہوئی, اتنا بڑا واقعہ ہوا, اینڈ دین دے لرنڈ. آج آپ کو جان بوجھ کر ان چیزوں میں پش کیا جاتا ہے. اینڈ the worst is we don't even question, کیونکہ سائنس نے کیا کیا, سائنس نے آپ کو فیتھ کی جگہ پر فارمولا دے دیا. اور یہی کہانی ٹرو ہے the famous moon landing کے کیس. 3 hours, 4 minutes, 32 seconds and counting. Right on time as far as the astronaut countdown is concerned. The prime crew now departing from their crew quarters. 10, 9, ignition sequence start.
off the limb. It's one small step for man. द फेमस मून लैंडिंग के केस में खुद इनके अपने साइंसदान आज अनडिनाइबल एविडेंसेस देते हैं, गैप्स की एविडेंसेस, फ्लैग की एविडेंसेस, शैडो की. देयर आर सो मेनी थिंग्स दैट हैव गॉन रॉन्ग, क्योंकि आज दुनिया ये जान चुकी है कि आप कैसे एक साइंस को कल्ट बना देते हैं, कैसे उसको रिपीटेबल नहीं रखते, कैसे एक आम आदमी की नज़रों से ओझल कर देते हैं. मेरा बड़ा सिंपल सा फॉर्मूला है. मेरा फॉर्मूला ये है कि आज अगर आप कहते हैं ना कि आप मून लैंडिंग करके आए हैं, मेरा सिंपल सा सवाल है, मुझे एक टेलीस्कोप दें ताकि मैं जूम इन करके आपका झंडा देख सकूं. कैन आई सी दैट? नहीं. तो इफ आई कैन नॉट सी दैट, दैट मीन्स कि साइंस की डेफिनेशन पे ये रिपीटेबल नहीं है और सेम रिजल्ट नहीं आएंगे कि कोई और आदमी उस पर अमल करे तो. सो दैट मीन्स कि जो आप बोल रहे हैं आप झूठ बोल रहे हैं. अल्लाह सुब्हानहू तआला ने इरशाद फरमाया, ए गरोह जिन और इंस, अगर तुम्हें कुदरत हो कि आसमान और ज़मीन के किनारों से निकल जाओ तो निकल जाओ, और ज़ोर के सिवा तो तुम निकल सकने के ही नहीं. सो पॉइंट ये है कि आज जो आप एविडेंसेस पेश करते हैं उसको कल्ट बनाकर पेश करेंगे तो नतीजा यही निकलेगा. एंड देन देयर इज अनदर स्कैम, एंड दैट स्कैम व्हिच आई कॉल इट्स अ फॉसिल स्कैम. आपको एक तस्वीर दिखाई जाती है, मेरे साथ ये बहुत होता है. रोज़ सुबह उठता हूँ, उठने के बाद कभी कभी फेसबुक ऑन कर लेता हूँ. इंस्टाग्राम पे नहीं होता है, फेसबुक पे मेरे पास बहुत होता है. एवरी डे व्हेन आई टर्न इट ऑन, बैठा हूँगा लंच ब्रेक में देख रहा हूँगा, तो व्हेन आई सी इट, कहीं ना कहीं एक खबर ज़रूर होती है डेली बेसिस पे. 32 मिलियन साल पुराना एक ढांचा मिला है, 40,000 मिलियन साल पुरानी एक गेंद मिली है. क्रिएशनिस्ट्स खुद कहते हैं कि ये एक स्कैम है. रेडियो कार्बन की डेटिंग गलत बताई जाती है, दुनिया की तारीख और दुनिया की उम्र गलत रिपोर्ट की जाती है, लेकिन हम उसको 9 o'clock न्यूज़ में चलाते हैं कि 3 मिलियन साल पुरानी ट्यूबलाइट हमें मिल गई है, या 3 मिलियन साल पुराना मोबाइल फ़ोन हमें मिल गया है, गेंद मिल गई है, जानवर मिल गया है. Who's gonna question these people? ये तो वही लोग थे जो 1970s में आपको कहते थे कि पेट्रोल बड़ा महंगा है, फ्यूल बहुत इंपॉर्टेंट है क्योंकि ये दुनिया से ख़त्म हो रहा है. ये रब के बनाए हुए निज़ाम के ख़िलाफ़ है कि नाउज़ुबिल्लाह रब ने ये दुनिया बना दी, लेकिन उस दुनिया को जो रिसोर्सेज चाहिए थे, नाउज़ुबिल्लाह रब की प्लानिंग में ये फुकदान है कि वो रिसोर्सेज नहीं बना पाया. हर चीज़ कम होती जा रही है, कोई चीज़ कमी में नहीं बनाई उसने, हर चीज़ एबंडेंस में दी है. लेकिन ये जंग है फेथ और फॉर्मूले की, यकीन की और साइंस पे चलने की. और यही मसला है कि जब आप रब को और रब के कॉन्सेप्ट को हर चीज़ से बाहर निकाल देते हैं तो जुदा हो दी सियासत से तो रह जाती है चंगेज़ी. किसी ने आसमान से नहीं उतरना है आपको नाउज़ुबिल्लाह काफिर करने के लिए. जब आप शुक्रगुजारी निकाल देंगे तो रब का कॉन्सेप्ट निकल जाएगा. यानी अगर आपने नलका खोला और पानी आ गया, ये रब की आदत तो है, लेकिन ये उसकी मजबूरी है, उसकी ज़रूरत नहीं है. जिस दिन उसने ये फैसला किया कि नलका भी भरा हुआ है, टैंकी भी भरी हुई है, खोलोगे तो पानी आएगा, लेकिन रब ने कहा नहीं आएगा, तो आप क्या कर लेंगे? आपकी साइंस कहाँ जाएगी? इमाम गज़ाली का पॉइंट ये है कि एम्पिरिकल ऑब्जर्वेशन मौजूद है. एम्पिरिकल ऑब्जर्वेशन के साथ साथ जो रब के बनाए हुए फॉर्मूला है, जो रब का बनाया हुआ सिस्टम है, वो रब की आदत है, लेकिन उसकी आदत उसकी मजबूरी नहीं है, उसकी आदत उसकी नेसेसिटी नहीं है. मैं नल खोलता हूँ, पानी आ जाता है, ये रब की आदत है कि वो इस तरीके से मुझे पानी देता है. लेकिन जिस दिन रब ने ये फैसला कर दिया कि मैंने नलका खोला और पानी नहीं आया, उस दिन मैं क्या करूँगा? क्योंकि उसकी आदत उसकी मजबूरी नहीं है, वो जो चाहे फैसला कर सकता है. सो एम्पिरिकल ऑब्जर्वेशन अपनी जगह है, लेकिन रब की मशीयत और रब की मर्जी अपनी जगह है. लिहाजा अगर नल खुलता है और पानी आता है ना, ये इसलिए आता है क्योंकि मेरा रब चाहता है कि पानी आए. और ये चंद स्कैम्स नहीं, बेशुमार ऐसे स्कैम्स हैं. क्लाइमेट चेंज का होक्स मैं ऑलरेडी आपके साथ एक्सप्लेन कर चुका हूँ. इसके अलावा न्यूट्रिशन स्कैम बड़ी तेज़ी से फैल रहा है. रिप्रोडक्टिव स्कैम के ऊपर बहुत बात की जानी चाहिए. आई कैन टॉक अबाउट इट फॉर आवर्स, लेकिन मेरी ख्वाहिश ये है कि आप मुझे कमेंट्स में बताएं कि यू रियली वांट टू एक्सप्लोर दीज टॉपिक्स, क्योंकि ये वो सच है
جو آپ کی نسلوں تک جانا چاہیے. ورنہ آپ ہر چیز کو سائنس نے کہہ دی ہے, 6 ڈاکٹرز نے کہہ دیا, 5 انجینئرز نے کہہ دیا اور آپ نے مان لیا. آپ نے تو ان کی اسٹڈی کا سیمپل سائز چیک نہیں کیا. جب چیک کریں گے تو پتہ چلے گا کہ 4 لوگوں کے اوپر ریسرچ کی ہے اور 24 کروڑ قوم پر لگا دی گئی ہے. 6 لوگوں کا ڈیٹا لیا گیا اور پوری دنیا کے 8 ارب لوگوں کے اوپر امپلیمنٹ کر دیا گیا ڈیڈکٹیو اور انڈکٹیو ریزننگ کے تھرو. اور یہیں پر آ کر ہم سائنس کی بتائی ہوئی ہر بات کو سچ مان لیتے ہیں. لیکن 100 باتوں کی ایک بات, اگر تو سائنٹزم کے خلاف یہ جنگ لڑنی پڑی تو لیٹ می ٹیل یو ون تھنگ, میں اکیلا یہ جنگ لڑ نہیں پاؤں گا, مجھے آپ کے ساتھ کی ضرورت پڑے گی. تو اگر آپ ایسا تھاٹ پروسیس رکھتے ہیں, سوچ رکھتے ہیں, سامنے آنا چاہتے ہیں, ہم مل کر کانٹینٹ کر سکتے ہیں, ہم مل کر پوڈ کاسٹ کر سکتے ہیں, ہم دنیا کو نئی آگاہی دے سکتے ہیں. وی کین ڈو اے لاٹ. بٹ ایسے لوگوں کی ضرورت ہے کہ جو ان چیزوں پر بات کریں اور عوام کو, دنیا کو اور رب کائنات کی مخلوق کو سچ بتانے کے لیے تیار ہو. اقبال نے کہا تھا کہ یہ علم, یہ حکمت, یہ سیاست, یہ تجارت, یہ علم, یہ حکمت, یہ سیاست, یہ تجارت, جو کچھ ہے وہ ہے فکر ملوکانہ کی ایجاد.